ਸਤਿਨਾਮ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। ਇਕ ਓੰਕਾਰ ਸਤਿਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਉ ਨਿਰਵੈਰ ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਅਜੂਨੀ ਸੈਭੰ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਪ। ਆਦ ਸਚ ਜੁਗਾਦ ਸਚ ਹੈ ਵੀ ਸਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸਚ। ਸਤਿਨਾਮ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ। اڄ سکمڻي صاحب جو ساڌو جي سنگ جي مهما ۾ 70 فائدا پرڀو ڪرپا ڪري اسان سروڻ ڪري ٻڌي ۾ اهو گيان کي ڌارڻ ڪري ان تي پريرت ٿيون، فائدو وٺون، جيون ڌنيه ڌنيه بڻجي وڃي اسان جو، سڦلو ٿي وڃي سنسار ۾، ٻين جي لاء پريرڻا دائڪ ٿي وڃي اسان جي رهڻي ڪهڻي. ته صاحب اڄ هن پد ۾. ساڌ سنگي دشمن سڀ ميت. ساڌ سنگي دشمن سڀ ميت. ساڌ سنگي دشمن سڀ ميت. ساڌ سنگ دشمن سڀ ميت. ساڌو ڪي سنگي مهاپنيت. ساڌو ڪي سنگ مهاپنيت. او ساڌو ڪي سنگ مهاپنيت. ساڌو ڪي سنگ مهاپنيت. او ساڌ سنگ ڪس سيون نهين بيرو. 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 ساڌ ڪي سنگ نه بيگا پيرو. ساڌ سنگ بيگا پيرو. او ساڌ ڪي سنگ نه بيگا پيرو. ساڌ ڪي سنگ نه بيگا پيرو. او ساڌ ڪي سنگ ناهي ڪو مندا. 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 ساڌ سنگ جاني پرمانندا. ساڌ سنگ جاني پرمانندا. او ساڌ سنگ جاني پرمانندا. ساڌ سنگ جاني پرمانندا. او ساڌ ڪي سنگ ناهي هون تاپو. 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 ساڌ ڪي سنگ تجي سڀ آپ. ساڌ ڪي سنگ تجي سڀ آپ. واهگرو ساڌ ڪي سنگ تجي سڀ آپ. ساڌ ڪي سنگ تجي سڀ آپ. او آپي جاني ساڌ وڏائي. آپي جاني ساڌ وڏائي. آپي جاني ساڌ ڪي بڙائي. آپي جاني ساڌ وڏائي. ਸਾਧ ਪ੍ਰਭੂ ਭੇਦ ਨ ਭਾਈ। ਨਾਨਕ ਸਾਧ ਪ੍ਰਭੂ ਆ ਪ੍ਰਭੂ ਬਨ ਆਈ। ਨਾਨਕ ਸਾਧ ਪ੍ਰਭੂ ਬਨ ਆਈ। ਨਾਨਕ ਸਾਧ ਪ੍ਰਭੂ ਬਨ ਆਈ। ਆ ਸੁਖ ਮਨੀ ਸੁਖ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭੂ ਨਾਮ। ਸੁਖ ਮਨੀ ਸੁਖ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭੂ ਨਾਮ। ਭਗਤ ਜਨਾ ਕੇ ਮਨ ਬਿਸਰਾਮ। ਭਗਤ ਜਨਾ ਕੇ ਮਨ ਬਿਸਰਾਮ। ਸੁਖ ਮਨੀ ਵਾ ਸੁਖ ਮਨੀ। ਸਤਨਾਮ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਤਨਾਮ ਸਤਿ ਸ੍ਰੀ, ਸਤਨਾਮ ਸਤਿ ਸ੍ਰੀ, ਸ੍ਰੀ ਰਾਮ ਸ੍ਰੀ ਰਾਮ। ਸਾਹਿਬਨ जे सुखमणी साहिब में साधू जे संग में हिन वाणी जो पंहिंजी बुद्धि अनुसार उनजे भावार्थ खे सम्झूं। साध संग दुश्मन सभ मीत। साध संग श्री राम। दुश्मन बि मित्र पिया लॻनि। दुश्मनी जीव छो कंदो आहे? असांजे ख़्याल सां अॻिलो न हलियो, असांखे उन जो कोई ख़्यालु न वणियो, उन सां मन जो रोष थींदो, उन जी निंदा कंदासीं। कॾहिं अहिड़ी स्थिति बणिजी आई त हुन सां राम हानि पहुचाइण जो बि। पर साधू जे संग में अहिड़ी वृत्ति बणिजी वेंदी, उन्हनि पुरुषनि खे हथों मित्र पियो सम्झंदो, भई मां सां ईर्खा करे, मुंहिंजी निंदा करे, मुंहिंजा हे पाप लाहींदा। निंदा हमारी जो करे, काई ॻाल्हि न वणियसि तॾहिं उहो निंदा कंदो न उन जी। मीत हमारा सोए, मैं अपने घर सुखी वसूं, वो पाप हमारा धोए। कबीर साहब चयो आहे, श्री राम। निंदा करे सो हमारा मीत, निंदक my हमारा चीत। श्री राम। निंदक सो जो निंदा हो रे, हमरा जीवन निंदक लोरे। निंदा हमरी प्रेम प्यार, निंदा हमरा करे उधार। कहे कबीर जन को निंदा सार। सुठी लॻी आहे, निंदक डूबा हम उतरे पार। राम। साधू जे संग में दुश्मन मित्र थी लॻंदा, उनजा पंज असां ॾींदा, असांजा पाप उहो धोए छॾींदो, बिना असांखे कर्म जे भोगण जे। साध संग दुश्मन सभ मीत, ऐं ॿियो असांजा जीव जा जेके दुश्मन आहिनि, पंज विकार, कीअं उहो बि साधू जे संग में अहिड़ो ज्ञानु अची वेंदो जो मित्र थी उहो साथ ॾींदसि। कीअं काम ॿाहिरि न फिरी करे कामना हेॾे अची वेंदी, उहा ई कामना, उहा ई आशा। आशा सुख हमारो कहिए, न त आशा दुख अपारंग। पर बिन आशा गुरुदेव न मिलबो, नानक ना मिलबो करतारंग। प्रभु जे मिलण जी बि आशा कबी, प्रभु काथां मिलंदो, संतनि जे संग जी बि आशा कबी। उहा आशा होॾो फेरे करे, उहो आशाऊं असांखे परिणाम दुख आणींदियूं, पर हे असांखे परिणाम सुख आणींदियूं। संग आहे, संग करिणो आहे, पर सुठो संग थींदो त फल सुठो थींदो, जे कसो थींदो त छड़ो बदिलाव करिणो आहे। त पंजनि विकारनि खे क्रोध करिणो आहे त पाण ते करिणो आहे, पाण खे दॿाइणो आहे। राम। लोभ करिणो आहे त हे हरि धन गॾु करिणो आहे, हे धन गॾु करिणो आहे। हो काचा धन संचय मूर्ख गांवार, मनमुख मूले मूल भूले अंध गंवार, बिखिया के धन सदा दुख होए, न साथ जाए न परापत होए। साचा धन गुरमती पाए, काचा धन फुनावे जाए। गुरू जी मत वठी करे जेको नाम वठिबो उहो धन जेको जमा थींदो सचो धन थींदो, आपतकाल महिल असांजी रखिया कंदो। हे धन असां सां साण हूंदो, आपतकाल आणींदो और हो असांजे आपतकाल महिल रखिया कंदो। राम हो दुख जो कारण बणिजी वेंदो, हे रखक बणिजी वेंदो। त साधु संग दुश्मन सभु मीत, दुश्मन में मित्र पिया लॻनि। हो एतिरो साधु जे संग मां असांखे मिली वेंदो जो साधु के संग महापुनीत, संतनि जे संग मां जी महान पवित्र थी वेंदो। अहिड़ी वृत्ति बणिजी वञे जो ॿियनि खे पुछणो पए, अड़े तूं कीअं बणिजी वियो? काथां लॻे तोखे? कंहिंजो संग मिलियो? राम। बाबा सुधार त संतनि जे संग मां थींदो न, जेको करे। श्री राम। चित जो चेतो ई खुली पवंदो, चित में चिंतन ई प्रभु जो मटिजी वेंदो, प्रभु जो पासो थी वेंदो। साधु संग किस स्यूं नहीं बैर, साधु जे संग में वृत्ति अहिड़ी बणिजी वेंदी, उहो पंहिंजे तरफ़ां कंहिंसां वेर कंदो ई न। कंहिंसां वेर कंदो? चए संतनि जे संग सां पाप नाश थी वञनि था। चए छो? चए संतनि खे कोई पापी नज़र नथो अचे। साधु संग किस स्यूं नहीं बैर। राम। सब मित्र साधु जे संग मां इहो ज्ञान मिले थो, जेको मां में तो में उहो ई सभिनी में, त कंहिंसां वेर? पाण सां थींदो न, मोट पाण खे वठणी पवंदी। ॿिए सां वेर कंदो त उहो बि वेर कंदो, ॿिए सां प्यार कंदो उहो प्यार कंदो। साधु के संग न बीगा पैर, साधु जे संग में खोटे पासे पेर न रखंदो। राम। कुलछणो न बणबो। ॾिंगो कदम न खणंदो। बीगा पेर माना धारियो पेर, पंहिंजो पेर माना जाते पंहिंजी भलाई थिए। जे बुराई जे पासे पेर रखंदो त बुराई थींदी। साधु जे संग में हुनखे ज्ञान मिली वेंदो त बुरे जो नतीजो आख़िर बुरो आहे, भले जो नतीजो भलो आहे। राम। विवेक खुली पवंदो, छा करिणो आहे छा न करिणो आहे, बसि पंहिंजो पाण हे जीव संभलिजी वेंदो। साधु के संग नाही को मंदा, साधु जे संग में इहा जी दृष्टि अची वेंदी, कोई हिनखे मंदो न लॻंदो। राम राम राम। कोई मंदो न लॻंदो। भाई टेऊराम साहिबु, उनखे बि कंहिं संत जो संग मिलियो हूंदो। रोड़ी में हिकिड़ो फ़क़ीर, उनखे सुबुह जो माई, हिकु मुस्लमान फ़क़ीर, हिकु माई सुबुह जो आई पए, चयांसि लख लानत थी मोहकारा। फ़क़ीर खे चए, हथु खणी करे त फ़क़ीर साईं जे पेरनि ते किरी पियो। श्री राम। त माई हकी बकी थी वई। कीअं मिसाल अॼु हले, कॾहिं जो मिसाल। हो चएसि पई, छा आहे फ़क़ीर साईं? न हुन कुझु कयो न। चए अम्मा, तो एॾी मेहर कृपा करे छॾी माथे जो अलाए मां कॾहिं इन खे पसां हा। मां कहिड़ी मेहर कई? चए तो अम्मा चयो लख लानत थी, हे अलफ हे लाम हे ॿियो लाम हे हीअं वराए मथां नून कर, अलाह थी पियो न। हे अलफ नंढो, हे लाम हे ॿियो लाम, हे टियों हीअं वराए हे मथां नून थी वियो। हिकु अलाह जे पाइण लाइ मां हे हेॾा माण्हू तपस्या कंदा, बंदगियूं कनि था, अलाए शल कंहिंखे मिले, तो त मूंखे लख अलाह ॾेई छॾिया। राम राम। ॿियो चई अथई त मोहकारा, हे ख़ुदा, हिन अख जे अंदरि थोरी सी हे पुतली कारी रखी आहे, जंहिंजे सदके सां हे पंहिंजो हेॾी काइनात सॼी ॾेखारे थो पियो, हा संसार कुदरत सॼी ॾेखारे थो। अमड़ मुंहिंजी, जंहिं महिल मुंहिंजो सॼो मुंहुं कारो थियो त पोइ त अलाए मां छा ॾिसंदुमि। हा साध के संग नाही को मंदा, ज्ञानी अवगुणी मां बि गुण खणी ईंदो और अज्ञानी गुणी गुणी ज्ञाननि मां बि गुणी जननि मां बि अवगुण कढी ईंदो। राम छा ॾिठो आहे साध खे? अरे दृष्टि आहे। श्री राम श्री राम। संतनि जे संग में अहिड़ी दृष्टि अची वेंदी। मुयुद्दीन चिश्ती अजमेर में थियो आहे। हिकिड़ो कोई फ़क़ीर जो नालो ॿुधी करे दीदार ते वियो, जंहिं महिल साम्हूं वञी फ़क़ीर जे थियो त परे खां ॾिठे फ़क़ीर खे, हुन जेका अहिड़ी क्रिया ॾिसी करे हिन जे मन थोरो क़बूल न करे सघियो, बसि उतां ई दीदार कयईं, उतां ई मोटियो। फ़क़ीर जी नज़र पई, हे मोटियो। ॿियो ॾींहुं बि थियो, उन जॻह ते अची वरी निगाह विधई, वरी बि कुझु हिनखे थोरो नज़र थियो, वरी उतां मोटियो, वरी बि फ़क़ीर जी निगाह पई। टियों ॾींहुं थियो, उन जॻह ते अची वरी ॾिसणु लॻो, ॾिसी करे मोटणु लॻो त फ़क़ीर सॾु कयोसि। फ़क़ीर जी वरी बि टे ॾींहं में नज़र पई, सॾु कयांसि, आयो। छो अबा, टियों ॾींहुं बि आए इन जॻह ते बीठे, ॾिठो बि सहियूं, वरी मोटी वئين, वरी कल्ह बि इन जॻह ते आए, वरी ॾिठो, वरी मोटी वئين, अॼु बि तो इन जॻह ते पहुची ॾिसी करे मोटे। छा अबा, असां में कुझु नज़र आयो? चई हा साईं। चई हाणे वठण हे थी, वरी 15 ॾींहं ईंजांइ इन जॻह ते। ईअं ई थियो, 15 ॾींहं पहुतो, अहिड़ो को ज़िक्र फ़िक्र हलायईं, जंहिं मुंहिंजो कलो शुद्ध थी वियो, कलूब शुद्ध थियो, अंतःकरण मन शुद्ध थियो। उन जॻह ते पहुतो, जीअं जे पहुतो ऐं फ़क़ीर खे ॾिठे त ईअं ढुकंदो अची करे क़दमनि ते पियो, रोए पियो ज़ार ज़ार। राम। फ़क़ीर साईं चए थो, छो अबा, अॼु नथो नज़र अचे उहो, त तव्हां शर्मसार पियो थिए, माफ़ी कयो साईं, मां ॾाढो भुली वियो। उथी उथी उथाए करे छा था चइनसि, बचा फ़क़ीर दर्शनी मिसल थींदा आहिनि, फ़क़ीर आहिनि मिसल, आहिनि में जहिड़ो मुंहुं करे ॾिसबो उहिड़ो ई नज़र ईंदो आहे। पुट, जीअं तोखे अॼु असां नज़र था अचूं, असां अॻे बि ईअं हुयासीं, पर तुंहिंजो तोखे पए नज़र आयो। राम। हिकिड़े सुठे माने हुए संत लाइ, विद्वान संत, हिकिड़ो सतपुरुष पियो चए, मां फलाणे ॾे वयमि बहस करणु, उहो बि गुरुवाणी जो गाहक आहे, उहो बि गुरुवाणी जो, त हुन हीअं चयो, मां हीअं चयोमांसि, इहो ईअं न आहे, हीअं आहे। मां चयो, हाणे तूं हेॾे माण्हू सां टकर खणी आहे, पर हाणे तूं वई बहस करणु त पोइ त तोखे लॻंदो ई बहस न बाबा, तूं हुन भावना सां वञ, तोखे इहा शइ, इहा अर्थ लॻे थो कोन थो जेके तूं चई रहियो आहीं। राम। सो मुंहिंजा प्यारा, श्री राम। साध के संग नाही को मंदा, मंदा साध के संग नाही को। मां त इहे थ्योरियूं सेखारींदो आहियां, कहिड़ियूं? कंहिं तव्हांखे अची कोई चए, भई फलाणो तुंहिंजी निंदा पियो करे, गिला पियो करे, तूं ॿुधेसि न, ॿीहर चवंदो तोखे, तूं असली मुंहुं ई न तकेसि। टियों भेरो चवंदो, मां तोसां थो ॻाल्हायां पियो, फलाणो भेण तुंहिंजे लाइ त ईअं पियो चए, तोखे ॿोलाइण ई चाहींदो, तुंहिंजो ॿोल इहो निकिरे न न, उहो मुंहिंजे लाइ चई न सघंदो। राम। اڙي بابا، مان هاڻي اوڏو اچان ٿو. انهيء چيو پئي، توکي پڪائي ڏيڻ لاء چوڻو پوندو. مان ڇا ئي ٿو پايان، توسان ڪوڙ ٿو ڳالهايان؟ فلاڻو هيئن پئي چئي. نه، اهو منهنجو سچو متر آهي، ڪڏهن به نه منهنجي لاء چئي نه. اڃا تون ٻئي جي لاء نالو کڻي. جنهن مهل تون نه مڃيندين، جنهن مهل اهو اٿي ڪري وري انهي سان ملندو وڃي، ڀلا هو ته توکي متر پيو ڪري، تون هروڀرو ڇا ئي ٿو پائين؟ ڪيئن؟ پاڻ ته تون نندا کان هٽي ويندو، پر انهي کي به وڃي سڌار ڪندو. تون جنهن جي لاء چئي رهيو آهين، توکي تنهنجو خيال به ڪونهي. رام، ٿورو غم کائون نه، ڪيئن ٻئي کي ٺاهي سگهبو آهي. گهڻا ئي نقطا، مان هر قسم جا نقطا ڏيان توهان کي. سري رام، سري رام. وچلت نه ٿيڻو ڪنهن به ڏکي پرسٿتي ۾، ڌيرج کپي. دک ۾، ها، اڻ وڻندڙ پرسٿتي ۾ ڌيرج پرم آوشڪ آ، پرم سهائڪ آ، پرم متر آ. سائين ڪيولرام صاحب چوندا، ڌيرج ڌارڻ پير سنڀالڻ ستگر وچن چيو. ڌيرج ڌارڻ پير سنڀالڻ ستگر وچن چيو. ڌيرج سان بگڙيو ڪم به بڻجڻ شروع ٿي ويندو. تون ڌيرج کويو، جيڪو بگڙيو آ تان وڌيڪ بگڙندو. تنهنجي اڌيرجائي سان اهو بڻبو نه. بس ڪنهن کان ٿي ويو آ ته تون ٿورو پاڻ کي سنڀل نه. ڪنهن به روپ سان بگڙيو آ، تون ان کي وري سنواري وٺ نه. مرد اهو آ نه، بگڙي کي سنواري وٺ نه. رام رام رام. ساڌ سنگ جاني پرمانندا. ساڌو جي سنگ ۾ پرماتما جي پهچان پوندي. پرڀو ڪير آ؟ بس هو پرڀو ته سڀ ۾ سمايو پيو آ. ڪنهن سان وير، ڪنهن سان ٺڳي، ڪنهن سان دولاب، ڪنهن سان دشمنو؟ رام. ساڌ ڪي سنگ ناهي هنء تاپ. ساڌو جي سنگ ۾ اهنڪار جو، اڀمان جا جيڪو تپ لڳو پيو آ، چڙهيو پيو آ، مان هي، مان هي، رام، اهو لهي ويندو. ناهي بابا، پرڀو ئي سڀ ڪجهه آ، پرڀو ئي سڀ ڪجهه آ. لاهي، چاڙهي، ڊاهي، ٺاهي، ان کي ڪائي دير ناهي. ٿورو اکيون کولي ڏس، دنيا ۾ سڀ هڪ ئي مهل سڀ برابر ناهن، سڀ هڪ ئي مهل مٿي ناهن. تنهن جي لاء هن ديهه جو اڀمان نه. ڪنهن مهل بخار اچي وڃي، تنهن مهل ڪومائجي وڃي، وري جي ماتا نڪري ته ساڳو منهن چٽجي وڃي. ڪهڙي صورت جو اهنڪار آ؟ رام. ڪنهن جي به عيب ڏي سان نظر رکنداسي يا ٽونڪ زني ڪنداسي، ياد رکو، ڀڳوان ڀلو ڪري متان اسان ۾ اهڙو وڌيڪ عيب نه پيدا ڪري وجهي جو ماڻهو اسان کي وڌيڪ ٽونڪن سان ڏسن. پرماتما ڪنهن جي نه رکندو آهي، ان جي لاء منع ٿيل آهي، بري کي برو نه چئو، انڌي کي انڌو نه چئو، منڊي کي منڊو نه چئو. رام. بلڪل نه، بلڪل نه. پاپي کي پاپي نه چئو، ڪوڙي کي ڪوڙو نه چئو. ڪوڙي کي سچو ڪرڻو هجي نه ڇا؟ توهان چاهيندؤ نه جيڪو هر ڪو مان سان ماڻهو سچو هجي، مان ته جهڙو هجان، ٻيو مان سان سچو هجي. ته اڳلو ڪوڙ به ڳالهائي ٿو، تون سچو سچو تڏهن آ جڏهن تون ڪوڙي کي ڪوڙو نه چئو. ها ٺيڪ آ، ٺيڪ آ. تون هن کي سچ ڪري مڃ. هن کي پاڻهي وويڪ ايشور اندر چوائين ٿو، ڀلا مان ڳالهايان ٿو ڪوڙ پيو، پر هن سچ سمجهي ورتو. اڙي ڀيڻا هي خود به خود هن کان ڪوڙ ڇڏجي ويندو. تنهنجي ڪوڙي چوڻ سان اهو ڪوڙ چوڻ ڇڏي ڪونه ڏيندو. جنهن بچاء لاء ڪوڙ ٿو ڳالهائي ته ڪوئي دوش هوندس جنهن لاء ڪوڙ ٿو ڳالهائي. نيتي ۾ ڪٿن ٿيل آ. نيتي ۾ چور جو بچاء ڪوڙ آ. چور چوري ڪري وري چئي ها مان ڪئي آ، هٿ سان ٻهدو مار کائيندو نه. چور جو بچاء ئي ڪوڙ آ نه. ۽ ٿيندي جيء ڀلي ٿو وڃي. رام. نه. تون ڪوڙ کي ڪوڙو نه چئو، نه چئو. ڪوڙ ڇڏائڻو اٿئي ته ڪوڙي کي ڪوڙو نه چئو. ڪوڙي کي چوڻ سان تون سچو ٿي پوندين، بلڪل نه، تون ڀلل آهين. رام رام رام. هر قسم جا نسخا آهن ٻئي کي اوگڻ ڇڏائڻ جا. ساڌ ڪي سنگ جاني پرمانندا، ساڌ ڪي سنگ ناهي هون تاپ، ساڌ ڪي سنگ تجي سڀ آپ، تجي سڀ آپ اپڻو ڇڏي ڏي. مان ڪجهه به ناهيان. مان هن لاء جنرل چوندو آهيان، بابا جيڪڏهن آهيون ته اسان سوهم آهيون، اسان اهو آهيون. اسان آهيون ته اسان اهو آهيون، بس اهو آهيون، اهي سڀ آهيون، سڀ آهيون. جنهن کي گرو جو نام آيو هجي، ناهي به آهيون ته اهو آهيون، ناهيون ته اسان ڪجهه به ناهيون. اسان ڀلي نه وڃو، اسان هي آهيون، هي آهيون، هي آهيون، ان جو ڪوئي مهتو ڪونهي. سمجهون ته اسان اهو آهيون ته بس، اسان کي ڪوئي ليپ نه لڳي اسان کي. چلو انهي ۾ بڻيا رهون، پرڀو ڪرپا ڪري. گرو مهاراج شري رام. ساڌ ڪي سنگ تجي، سنتن جي سنگ مان اهو اسان کي رستو ملندو ته تون اهو آهين بس. ها باقي ٻيا شرير جا من جا ڌرم آهن، تون من ناهين شرير ناهين، تون انهي ڌرمن ۾ اٽڪي نه پئو، مقابلو نه کاء، وري جنم مرڻ جي چڪر ۾ ايندين. شري رام. بس جڏهن اها سنتن جي سنگ ۾ اهڙي ورتي تنهنجي اهو سڄو ٺهي ويو، پوء آپي جاني ساڌ وڏائي. سنت پنهنجي وڏائي کي پاڻ سمجهي ٿو، مان ڪير آهيان؟ سنت اهو سمجهيو بيٺا آهن، سنت ڪرت آپ سمان اسان کي به اهو بڻائين ٿا. سڀ نارائڻي چولو آهيون، سڀ آتم سروپ آهيون، سڀني ۾ منهنجي آتما پرڀو جي هڪڙي ويٺي آهي. شري رام. نانڪ ساڌ پرڀو بن آئي. ساڌن جي پرماتما سان اهڙي سلوڪت ٿي وئي آ، ان سان بڻجي آئي آ، جو ان ۾ ڪوئي ڀيد ئي نه پيو آ. نانڪ ساڌ پرڀو ڀيد نه ڀائي، ساڌ ۽ پرڀو ۾ ڪوئي. شري رام شري رام. تيري ميري ۾ نه، ڪنهن جي نندا گلا ۾ نه. پرماتما سڀني جو آ نه، پوء سڀ ان کي پنهنجو ڪن ٿا. رام هن کي سک ڏني بيٺو آ، هن کي ڌن ڏنو اٿئي، منهنجي لاء هن کي ڪونهي ڌن، دک ٿو ڏئي پيو. ڪاٿي ديالو چيس، منهنجا پيارا پرڀو جي ڪوئي نندا ڪري ڇا، استت ڪري ڇا؟ تيئن سنت جي ورتي به ائين، ڪوئي نندا ڪري ڇا، استت ڪري ڇا؟ رام رام. هي ته ڀاونا جا ڀاڙا سامي ڏيندو سڀ کي. سنت ڏي ڪيئي اچن ٿا، ڪي پائي ٿا وڃن، ڪي نٿا پائي وڃن. سنت ساڳيو ئي آ، تنهنجي ڀاونا جي. تنهن لاء آپي جاني ساڌ وڏائي. بس سنت پنهنجي وڏائي کي پاڻ سمجهن ٿا. پار برهم ڪي آرسي سنتون ڪي هي ديهه، پار برهم ڪي آرسي لکيا چاهي برهم ڪو، ڄاڻڻو ٿي برهم کي ته سنتون ۾ لک لي. بس ساڌو ڪي من اوٽ گهو، اڪت سياڻپ تياڳ. اڪتيون، اڪت جيڪو ڪرين ٿو يعني ويڪت ڪرين ٿو، اهي اڪتيون ڇڏي ڏي، اهي اڪتيون سياڻپ جون ڇڏي ڏي. بس. هيئن هيئن تون پنهنجا جملا ان جي مٿان نه ملاء، سنت جي ان جي اوٽ وٺ. گر ديکيا جنهن من وسي، جيڪا بخشيون گر ديکيا، بس پنهنجو پاڻ جهڙو ڪيون. نانڪ مستڪ ڀاڳ، مستڪ جاڳيو ڀاڳ، جب هرجن هر ڪرپا ڪري. پاپن ڀيو تياڳ، جب درشن ڀيٽيو سنت ڪو. سنت جي درشن سان بس من شڌ ٿيندو ويندو، شڌ ٿيندو ويندو. ته ان جائز آهي، پرڀو ڪرپا ڪئي آهي، سنت جي سنگ سان جوڙيو آ، شل جڙيا رهون. سک مني سک امرت پرڀو نام، سکن جي مڻي سک پرڀو جو نام، جيڪو نه ناس ٿئي، اهڙو گيان سچو، اهڙو ڌيان هجي ته پوء ڀڳت جنان ڪي من وسرام، ان ڀڳتن جي پرش ۾ سدائين وسرام رهندو، سدائين وسرام رهندو. بول گرو نانڪ ديو ڪي. شري رام جئي رام جئي جئي رام، شري رام رام جئي جئي رام، جئي رام جئي جئي رام، شري رام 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 جئي رام جئي جئي رام۔ राम जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम। राम जय राम जय जय राम। राम कृष्ण भगवान की, हर हर महादेव की, सतगुरु वसण घोट, शहनशाह पारुशाह साहिब, सतगुरु साईं खोताराम साहिब, सच्चे साईं सतराम दास साहिब, कुछ अमर शहीद साईं कंवर राम, सखी शहनशाह बाबा दाराम साहिब, सर्व संतन महात्मा, सर्व संतन को साधव बोलो शिवाय लाल करो झूले।